ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसना स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वःस लसकुस लिसें अभिवादन यानाच्वना, जि अनुप शाक्यपाखें। थौं नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसना ज्वनाः छित नगदेश ब्वनायंके। नगदेश थुकियात पुलांगु नां नागदेश नं धायेगु यानाच्वंगु दु। थ्व गु थाय् खः, कृषिया निंतिं तसकं हे लोकंह्वाःगु थाय् खः। कृषि मध्ये नं गु तरकारी गु खेती खः, उकिया निंतिं तसकं हे लोकंह्वाःगु थुगु थाय् खः नगदेश वा नागदेश। अले नगदेशया गु थाय्‌या विषयलय् थन च्वंगु गुलि नं थन दुगु सम्पदाया विषयलय् छित छगू ज्याझ्वः नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनापाखें क्यने धुनागु हे जुल। थौं हाकनं छकः थुगु इलय् वयाच्वना, थुगु थासय् वयाच्वना, नगदेशस वयाच्वना। तर थुगु इलय् जि बहनी वयाच्वना, चान्हय्‌या इलय् जि थन वयाच्वना। उकिया मतलब छु खः ले धाःसा, थौं छित विशेष यानाः छगू थनयागु कृषि वा धाये थनयागु तरकारी खेती थनगु जुइगु खः, अले उकियागु व्यापार जुइगु खः, उकिया विषयलय् छित क्यनेया निंतिं वयाच्वनागु हे जुल। तर व स्वयां न्हापा, दकलय् न्हापा न्हाचः छित धाइथें हे गु थुगु देय् खः, ऐतिहासिक छगू नेवाः बस्ती खः, पूर्ण छगू संस्कृति भरे जुयाच्वंगु गु बस्ती खः। थुकिया अनेक विशेषता जिं छित कने हे धुन। व हे झ्वलय् सिद्धि गनेद्यः थन गु प्रतिस्थापन जुयाच्वंगु दु, विराजमान जुयाः बिज्यानाच्वंगु दु। थुगु देगः थन पुनर्निर्माण जुयाच्वंगु दु। अले थौंयागु ज्याझ्वःया सुरुवात जिं थ्व हे देगःया न्ह्यःने च्वनाः हे याना। थुगु पुनर्स्थापना, गु पुनर्निर्माण ज्याझ्वः खः, आः थन जुयाच्वंगु जुल। मंसिरया 11 गते थुगु देगःयात पीगु ज्या जुल। अनं लिपा मंसिरया 21 गते जग तयेगु गु पुण्ययागु ज्याझ्वः खः, व थन सम्पन्न जूगु जुल। थ्व गुलि नं गु देगः थन निर्माण जुयाच्वन, उकिया गुलि नं थन सामानत दु, थन थीथी थासय् तयातःगु दु। अले उगु सामानत, उगु वस्तुतया सुरक्षाया निंतिं थन विशेष यानाः जिं खंगु कथं विशेष यानाः युवापिं नं थन सक्रिय जुयाच्वनादीगु जुल। थ्व छित छगू पृष्ठभूमि जिं कनागु जुल। आः झासँ छित ब्वनायंके नगदेशस, अले नगदेशया गु देगःया पुनर्निर्माण जुयाच्वंगु अवस्था, युवापिनिगु, वय्कःपिनिगु श्रद्धा, अले लिसें थनया गु कृषि वा तरकारी बजार छित क्यनेगु जुइ। स्वयाच्वनादिसँ नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसना। निरज बहादुर जी जि नाप दी, वय्कःलिसे खँल्हाबल्हा याये। ज्वजलपा दकलय् न्हापा। ज्वजलपा, नमस्कार। जिं न्हाचः नं धाये धुन, थुगु देगः पुनर्निर्माण थन जुयाच्वंगु जुल, 11 गते जूगु, अले लिसें चाहिँ 21 गते गु जग स्वनीगु, व ला जिं धाये धुन। धाःसा छि थन सुरक्षार्थया निंतिं थन च्वनाच्वनादीगु जुल। गुबलेंनिसें छि थन च्वनाच्वनादीगु जुल? झी 21 गतेनिसें चाहिँ झी निरन्तर रूपं च्वनाच्वंगु जुल। थ्व च्वनाच्वंगु विषयलय् चाहिँ गय् धाःसा झी न्हापा न्हापा चाहिँ पालय् पिलय् समितिपिं जुल, त्वालय्‌पिं जुल। तर आः समितिपिं त्वालय्‌पिं चाहिँ बुरा जुल, बाइपिं, मखु ला तःबापिं थाकुइ, मखु ला थ्व चिकुलाया मौसम जूनि। आः झी यंगत जि जक मखु, झी अनिश वैद्यज्यू, मखु ला सम्पदा अभियन्ता, अले झी त्वालय्‌पिं यंग पासापिं रेगुलर हे वया, थन मि पांगा झी वयाच्वंगु हे दु, मखु ला। अले नगदेशया युवात संस्कृति प्रति एकदम जागरुक जुल। एकदम, एकदम। झी थ्व नगदेश धाल ति झी छगू नेवाः बस्तीया कोर एरिया, मखु ला। झी एकदमै पुलांगु सम्पदा, पुलांगु कल्चर द। अले थन झी युवात एकदम एक्टिभ, झी चिचिधिकःपिं मस्तय्‌सं झी धल्कु थाउनिसें, झ्यम्या थाउनिसें, मखु ला, एकदम इच्छा शक्तिनिसें, मखु ला, उलि हे बांलाः झीगु जात्रा, बिस्का जात्रा दु, मखु ला, छिपिसं नं स्वयादिसँ। एकदमै बांलाःगु एक्टिभ झी चाहिँ नि थन खान्द। झी थनयापिं युवात। गथे कि नगदेश छगू सांस्कृतिक हिसाबं नं तसकं हे महत्त्वपूर्णगु थाय् खः, कृषि हिसाबं नं महत्त्वपूर्णगु थाय् खः। थन च्वंपति संस्कृति गथे कि महाकाली प्याखं जुइ, भैलौ प्याखं जुइ, थन च्वंपतिगु पेसा गुकी कृषि मुख्यतः उइत धाये, जस्तै कि आः थन हे चाहिँ गु थन तरकारी बजार जुइगु जुल। धाइले संस्कृति पेसा हरेक चाहिँ युवातय् उलि हे सक्रियता दु, उलि हे चाहिँ इन्ट्रेस्ट दु? दु। झी युवातय्‌निसें झी बाली ज्या नं मखला, न्ह्याक्व हे ब्वां तःसां झी डाक्टर हे पास यानातःपु जूसा हे मखला दाइपिं, झी किसानीत उलि हे सम्मान यानि का आःतकं तनि। खेती धाइगु छगू पेसा जक मखु, झी कल्चर नं खः मखला। झी एक्जिस्टेन्स वसें जोडे जू खँ जुनि, झी धायेमालीबलय् चान्हय् करिब 2 बजेनिसें झी गार्चा बजार धाइगु दु थन मखला। स्वयादिसँ। यक्वसिनं थ्व खँ मसय् नं फः मखला, मसियाः नं फः। थ्व एकदम अचम्मित नं लागे जुइ फः। 2 बजे चान्हय् बजार धाइबलय् मखला, ए, खः कि मखु धाइगु नं जुइ फः मखला। झी याः वंकाः झीसं स्वइबलय् नं पक्का जुइ। 2 बजेनिसें चाहिँ झी बजार नं दु, युवातय् सहभागी आः नं यक्व हे दु, बाली नं उलि हे दु, संस्कृतिप्रति, झी सम्पदाप्रति, झी अस्तित्वप्रति चाहिँ उलि हे चाहिँ नि झी नगदेशवासी युवात चाहिँ एक्टिभ हे दु का। दकले अन्तिमय् भचा हाकलं जिं न्यने, जस्तै निरन्तर छि थन पाः च्वनाच्वनादीगु खः, गुलेंछें? निरन्तर झी 11 गते, मंसिर 11 गते झी ज्यःपिउ सुरुवात जुल। उकिं यानाः थ्याक्क 10 दिन लिपा झी 21 गते जग साहित्य पुजा जुल। उखुन्हु नं चाहिँ झी थ्व चार कुना चाहिँ नि बमलात मखला। अले झी बार तार जक घेरा यानातयागु जुल। अले झी मूर्ति चाहिँ चोरी जुइगु सम्भावना दु। न्हापा नं यक्व कोसिस जू दु चोरीया। अय् जुइ धकाः चाहिँ 21 गते नं चाहिँ थः झी निरन्तर। निरन्तर। छि चाहिँ निरन्तर हे। लगभग 1 महिना धात्थें दयेकल छि निरन्तर थन च्वनाच्वनादी। जि निरन्तर, छि याकःचा खः कि मेपिं सु सु? मखु, जि याकःचा मखु, जि वसे झी थनयापु स्थानीय युवा पासापिं नं दु, तर्बापिं दक्व ग्वाहालि नं वःगु दु। यक्व दु। हजुर, सुभाय्, अवश्य नं, अवश्य नं। भगवानप्रति थ्व श्रद्धा, अले युवातय्गु थ्व कर्तव्य न्ह्याबलें नं निरन्तर न्ह्यानाच्वनेमा। छितः यक्व यक्व सुभाय्, जिगु पाखें यक्व यक्व छितः भिन्तुना बियाच्वना। खँल्हाबल्हाया निंतिं यक्व सुभाय् छितः। यक्व यक्व सुभाय् झी नेपाल मण्डल टेलिभिजन व झी दाइत विशेष। चन्द्रबहादुर बारे सर लिसे खँल्हाबल्हा। ज्वजलपा दकलय् नाइ। ज्वजलपा। भचा हाकलं, जि ला थन न्हूगुम्ह तिनि खः ला। भचा हाकलं न्यने मास्ति वल, थुगु गु बजार खः, व्यवस्थापन गुकथं जुयाच्वंगु दु, मियुपति, न्यायुपति चिज गुकथं जुयाच्वंगु दु, भचा द न्यने मास्ति वल। ए, ज्वजलपा सकसित। थ्व बजार गुपति वल धाःसा थन थौ बुँइ मिनेर यानाः दय्काः तरकारी चाहिँ काठमाडौँय् बजार चाहिँ व्यवस्थित छंक यने मफुपिं थौ बुँइ किसानतय्सं थन मियागु खः। अले थन ला झी आः छु धाये, झी नेवाः भाषां धाल कि धाःसा वयात बन्जात धाइ, मखु ला। वय्कःपिन्सं चाहिँ थन यंकाः बजार थ्यंकी। अले वय्कः बन्जात धायेबलय् सु जुल धाःसा थः बुँ यक्व मदुपिं। अले गु थ्व पिने जिल्लां वयाच्वंपिं, थन च्वंपिं सिन्धुपाल्चोक, खोटाङ, इपिं मनूत नं थन ला बन्जात धाइ, इमित न्याना यंकाः मीपिन्त। वय्कःपिन्सं चाहिँ थन यंकाः बजार थ्यंकाः पूर्ति यानाबी। धाःसा नगदेशं चाहिँ दक्वसित रोजगार बियाच्वंगु जुल। थ्व गु नगर खः, थ्व नगरं चाहिँ चाहे न्ह्याथाय् नं वयेमा, तर वय्कःपिन्त चाहिँ छगू अवसर बियाच्वंगु जुल, छगू रोजगार बियाच्वंगु जुल। नगदेशय् च्वंपिं चाहिँ गु किसानत खः, गु कृषि पेशालय् संलग्न खः, इपिं चाहिँ गुलि तक दु ले थन चाहिँ? थन ला न्हापा ला 300 जक धाइ। आः ला 500-600 दत थन। वय्कःपिन्सं चाहिँ थः बुँइ मिहिनेत यानाः परिश्रम यानाः हइ। अले थन च्वंपिं न्हापा चाहिँ असनय् वनी, मरुइ वनी, मला भेडासिंग धाःथाय् बी। आः अन चाहिँ बजारया व्यवस्था चाहिँ मजू जूगुलिं वय्कःपिनि थः बुँ दु, अले थन चाहिँ बन्जात पिहां वः जूगुलिं बन्जातय्त छ्वयेगु ज्या यानाच्वंगु दु। थ्व बजार गुलि बजेनिसें सुरु जुइ, गुलि बजे तक अन्त्य जुइ? थ्व ला 1, 1:30 बजेनिसें, चान्हय् 1:30, 1:30 निसें चले जुइ वयाच्वंगु दु। अले गुलि बजे तक? थ्व ला 5 बजे तक नं चले जुयाच्वंगु दु। नगदेशयात हे चाहिँ मतलब सेन्टर पोइन्ट कथं कायेगु छुं कारण दु? जस्तै, छिसं धयादिल, बढी हरेक थासं चाहिँ थन वयाच्वंपिं झीसं खनाच्वना। तर चाहिँ गु व्यापारिक केन्द्रबिन्दु खः, व चाहिँ नगदेशयात टार्गेट यानागु जुल। नगदेशयात टार्गेट यायेमाःगु, नगदेशय् वयेमाःगु छुं अय् कारण दु? थन चाहिँ पुलांगु लँ धकाः धाइ, पुलांगु थिमि। यो लँ चाहिँ थन न्ह्यःने सतीगु जुल। अले व चाहिँ छु जुल धाःसा 30-35 वर्ष न्ह्यःनिसें हे चले जुइधुंकल का। न्हापा ला थन च्वंपिं नं खंगु कुबिया चाहिँ काठमाडौं थ्यंक, येँ थ्यंक वनेमाःगु जुल। मखु ला। आः चाहिँ गाडीया व्यवस्था जूगुलिं थन लँ चाहिँ थन पुलांगु लँ धकाः थन ज्याक्सन जुल। छगू केन्द्र छिं धाइथें चाहिँ केन्द्रबिन्दु थन हे लाःगु जूगुलिं। अले गु क्वय् बालकुमारी न्हू लँ दुसा वय्कःपिं नं थन हे झाइ। अले बढे चाहिँ अखें धुन्चुपाखा मूलपानी वनेगु लँ दुसा थन छगू यक्व हे हरेक चिज चाहिँ वइच्वंगु। फोक्सनं नं चसु दुपिं नं चसु जक हइ, पलः दुपिं नं पलः जक हइ। काठमाडौं वनेत ला थौंकन्हय् ला तःगु थरी माल नि। जुइच्वंगु जूगुलिं बजार वनेत ला तःगु थरी माल। चसु, पलः, धनियाँ, हरेक चिज चाहिँ वय्कःपिन्सं यंदु थ्व थासय् बन्जातय् यंदु जूगुलिं थन हे लाइ का। खँल्हाबल्हा यानादिल, यक्व यक्व सुभाय् नं छितः। छितः नं सुभाय्। छम्ह तःमांलिसे थन खँल्हाबल्हा याये। दकलय् न्हापां वय्कःया नां नं निसें सुरुवात याये। तःमांया नां छकः न्यने दकलय् न्हापां। मिठाई। मिठाई। नां हे मिठाई। वय्कलं जितः न्हाचः छु धयादीगु धाःसा, जिगु नां न्यने मात्र हे छि न्हिली हं, तर बांलाःगु खँ खः नि। मखु ला, तःमांया कारणं जि थौं न्हिली खन। जिगु लागि ला एकदम खुसिया खँ खः। मिठाई थ्व नां गुकथं च्वंगु ला छुं स्यू? सुनां तल, गय् यानाः तल छुं स्यू? मांबौसं तःगु का। छाय् तःगु खः मिठाई धयाः? अम्बियाके नां मस्यू। छुं कारण ला दइ जुइ नि मिठाई, मतलब, छुं कारण ला दइ जुइ नि नां तःगु मतलब? मस्यू, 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 मस्यू। मस्यू? मस्यू। का ठीक हे छु। मिठाई छु खः? पूरा नां छकः न्यने। मिठाई कजु। मिठाई कजु। मिठाई कजु, छि थन हे च्वनी खः, छिगु छेँ गन खः? जिगु छेँ छ्वसे। हजुर? छ्वसे। थन हे, धाइबलय् नगदेशय्? नगदेशय्। छि न्हिं न्हिं वयादिया थन? तरकारी दइबलय् वये, तरकारी मदुबलय् मवये। धाइ मतलब तरकारी छि थःम्हं पिउ खः कि गय् खः? जिमिसं पिउ खः। नगदेशय्? पिउ खः। खः। छु छु तरकारी पियादिया, भचा धयादिसँ। चसु पलः ददौ का। थौंकन्हय् गु चिकुसुनाच्वंबलय् चाहिँ सिजनय् चाहिँ, मतलब तरकारी चाहिँ छु खः? थौंकन्हय् पति सिजनय् तरकारी? चसु पलः। चसु पलः। अले थ्व चसु पलः पिये निंतिं गुलि टाइम लगे जुइ ले सा, गय् खः? भचा धयादिसँ, जिं ला मस्यू गय् खः ले। 2 महिना, 2 महिना चाहिँ दइ ले। चसु पलः पित 2 महिना लगे जू? जू। चिकु नि। ए। थौंया दिनय् त का, थौं चाहिँ गुलि बजे छेँय् वयादी थौं छि थन? थन ला, 1:30। 1:30 बजे। जस्तै मतलब छिसं धयादिल 1 बजे निसें थन वयादीगु जुल। अन लिपा हानं क्षमा ज्या दनि धाल। आः थन लिपा हानं 20 छेँ द्यने म्वाल? म्वाल। द्यने मखुत। गुलि बजे द्यने ले? आः बले बहनी द्यने का। बहनी धाइ गुलि बजे, गुलि बजे? 8 बजे, 9 बजे का। 8 बजे, 9 बजे। उबलय् द्यने हानं 1 बजे वये, थन वये तरकारी मिउ, अले हानं चाहिँ ज्या 20 छेँ च्वने जुल। का यक्व यक्व सुभाय्, थुलिमछि थाकुगु नं वयाच्वनादिल नि। सुभाय् धाय्‌का जि उबलय् जिं। खँल्हाबल्हाया थन जि नाप दी भाइजन बाडे दाइ थन जि नाप दी। वय्‌कः नगदेशया हे छम्ह काय्‌मचा खः, नगदेशया हे छम्ह बासिन्दा खः। वय्‌कःलिसे खँल्हाबल्हाया। दाइ ज्वजलपा दकलय् न्हापां। ज्वजलपा। दाइ, समग्र रूपं द थन बजारया विषयलय् छकः न्यने मास्ति वल। छि छम्ह व्यापारी खः वा छि छम्ह सु खः? दकलय् न्हापां व न्यने मास्ति वल। दकलय् न्हापां ला झी किसान हे खः मला। किसान झी थन उत्पादन प्लस झी थः होलसेल रूपं थन बिक्री नं याःगु खः। थन बजारया रूपं खँ ल्हाःसा ला थन बजार धइगु थन न्हापा ला एकदम चिधंगु बजार खः थन। आः थन ला एकदम तःधं वयाच्वंगु। थन बजारया खँ ल्हाःसा ला थन थ्व बर्खाया टाइमय् चाहिँ एकदमै सामान सर्टेज जुइ, एकदमै छिके जुइ, उत्पादन कमे जुइ जुल। आः थ्व टाइमय् ला भचा एकदमै उत्पादन अप्वः जुइगुलिं अले रेट एकदमै कम जुइ आः थ्व टाइमय्। न्हापा चिधं आः तःधं धाइ मतलब गु कथं व? आः न्हापा थनयापिं लोकल किसानतय् जक बजार जुल। आः थौंकन्हय् लगभग थन तरकारी व्यापारी लगभग थ्व मध्यपुरया केन्द्र जुयावल का थौंकन्हय्। उकिं यानाः छुं कथंया मतलब पोजिटिभ बांलाः यानाच्वंगु दु कि वा छुं थुकिया चित्तबुझे मजू अय् छुं दु? थुकी ला दुइतर्फी झीसं स्वयेमाः। एकतर्फी स्वःसा ला झीसं थ्व बजारया रूपं थथे कम्पिटिसन जू एकदम ठीक जू। सामान झी हर टाइम, हर हमेसा थन सामान उपलब्ध जुयाच्वनी। अर्को तर्फं स्वःसा ला थनयापिं लोकल किसानतय्‌त लागि ला भचा घाटा हे। थुकिया लागि छुं थ्व समस्या समाधानया लागि छुं पहल वा छुं सूचना दु थु? थुकी समस्या लागि ला थ्व बजार छगू चाहिँ व्यवस्था याःगु एकदमै हतार जुल का थुकिया लागि। थ्व बजार छगू व्यवस्थापन थन स्थानीय निकायलं छगू थ्व व्यवस्थापन याःबिल एकदमै ठीक जू का। छाय्‌धाःसा थ्व थाय् दिं थन गुबलें थन समस्या जुयादी एम्बुलेन्स हे माली, गाडी गिडी गुडाय् माली, थ्व खास थ्व मेन नगदेशया थ्व रोड हे खः मला। छिगु पाखें मनय् च्वंगु पति छगू हसना, हसना धइपति छगू मेसेज। छिगु पाखें चाहिँ छगू यदि धायेमाल धाःसा चाहिँ छु दु? स्वयाच्वनादीपिनि लागि, उपभोक्ताया लागि, सकसिया लागि नं चाहिँ छिगु मनपाखें, छिगु पाखें मनंनिसें धायेगु पति छु दु? थ्व तरकारी न्यू ला जिगु बिचारं ला व्यापारीतय् ल्हातय् वनेगु सिबें नं डाइरेक्ट किसानतय् ल्हातय् वःसा भचा झीसं रेट एकदमै मिनिमम रेटं झीसं तरकारी सहज रूपं झीसं उपलब्ध नये फइगु। व सकभर चाहिँ झी व्यापारीतय्‌सं मवंसे किसानतय् वनाः न्यासा चाहिँ एकदम बांलाः। किसानतय् लागि हजुर, हजुर। अले छुं परिवर्तन खना न्हापा जस्तै थुलिमछि वर्ष दयेधुंकल छि थ्व क्षेत्रय् जुयाच्वनादीम्ह पति न्हापाया पति व आःया पति छुं परिवर्तन खना? व्यापारया ख्यलय् वा चाहिँ छगू प्राइसया ख्यलय्, हरेक ख्यलय् छुं परिवर्तन खना? परिवर्तन ला यक्व हे परिवर्तन जू का। न्हापा हर चिजया दक्व ठिकाँया मी, आः थौंकन्हय् हर चिज दंगा वःगु दु, थाय् थासय् नं वःगु दु तरकारी। आः थौंकन्हय् थनयापिं जक किसान मखु नि। आः किसान ला नेपालय् न्यागला किसान तरकारी खेती सम्बन्धी यक्व किसान दयावल नि थौंकन्हय्। तरकारी हर क्षेत्रय् नं वयाच्वंगु दु थौंकन्हय्। अय्‌जूगुलिं आः थ्व टाइमय् ला तरकारी एकदमै दंके वः का न्हापा स्वयेबलय्। खटे जूसां एकदम ठीक जू का। खँल्हाबल्हा यानादिल, यक्व यक्व सुभाय्। हजुर, अवश्य नं युवात लगे जुइनु थ्व हे क्षेत्रय्। जि थुलि जक धाये, खँल्हाबल्हा यानादिल, यक्व यक्व सुभाय् छितः। धन्यवाद। खँल्हाबल्हाया थन जि नाप दी श्याम तक्व दाइ। वय्कःलिसे खँल्हाबल्हाया नगदेशया हे छम्ह बासिन्दा खः वय्कः। वय्कःलिसे खँल्हाबल्हाया। दाइ ज्वजलपा दकलय् न्हापां। हजुर। छि नगदेशय् च्वंम्ह खः? खः। नगदेशय् खः छेँ चाहिँ? नगदेशय् खः छेँ। धाइबलय् थ्व तरकारी गु थौं बजाः गु थन जिमिसं खनाच्वना। थुकिया निंतिं चाहिँ गुलि बजे निसें थन वयादिया? झी आः चान्हय् 1:30 बजे वयेमाः का। 1:30 बजे? हजुर। 1:30 बजे थन वये निंतिं अके न्ह्यः तयारी, अय् छुं माः? उके न्ह्यः तयार जुइ का। गुकथं तयारी? भले निसि चाहिँ तरकारी ति, अले चान्हय् 1:30 बजे ताखे दा वयेगु। थन अन थन गर्जा धयाथाय् वयेगु। गर्जा च्वंकाः चाहिँ नि तरकारी तिर्की मेगु। अब झी ज्या याये थ्यंगु चिज का। ताले चच्छे द्यने खनी मखु? चच्छे द्यने, दुई तीन घण्टा चाहिँ ज्या द्यने फइ का। दुई तीन घण्टा चाहिँ द्यने फइ ला। अले झी थ्व तरकारी चाहिँ झी थःगु हे बुँइ उत्पादन जूगु खः, गय् खः? थःगु हे खः। थःगु हे ज्या, पुसा चाहिँ मेथाय् न्याये हो। थःगु हे बुँइ चाहिँ पुसा फसा हुले हो। व उत्पादन याः तिनि तरकारी कयाः, छेँय् हयाः तिनि चिंगाः, सिलाः, अले चाहिँ बहनी मिले याकाः, अले चान्हय् 1:30 बजे दां वयाः तिनि तरकारी भारी कुबियाः थन बी वयेगु का। थौं छिसं छु छु ज्वना वयादिया, जिं व न्यने दत। थ्व स्वपसः व लैवां ज्वना वया। न्ह्याबलें थ्व हे खः कि व सिजन अनुसार पाइ कि खः? मेबलय् चौसु पलः जुइ, धनियाँ जुइ, मिचा जुइ, तुकं जुइ, प्वाते जुइ, अले गाजर जुइ, अले थ्व फुक्कं जुइ का। फुक्कं जुइ। अले जस्तै छि सुथय् थन वयादिल, सुथंनिसें चाहिँ थुकथं मियादिल, भचा थकान ला अवश्य नं महसुस जुइ जुइ। अले न्हिनय् चाहिँ छु याःगु खः? न्हिनय् चाहिँ मतलब मेगु खः छु, छु? सुन्दा ला, सुन्दा धाये न्हिनय् तरकारी तिर्की च्वयेगु खः ति। तरकारी बी वन, तरकारी तिर्की च्वयेगु। अले व तरकारी च्वयेत नं छेँय् हयेगु, सिलेगु। सिले धुंकाः चाहिँ न्हाचः मिलेमला यायेगु। अले सुन्दा चाहिँ वयाः चान्हय् 1:30 बजे दां दां उलिया ज्या। 24 घण्टा गुलि घण्टा द्यना जुइ छि? 24 घण्टा ले झीसं दिनौ या चाहिँ 2-3 घण्टा दिनौ जुइ का। उलि जक दिनौ। का? न्ह्यः का? अले बोला न्हिनय् छकः निकः, ज्या याइम्ह ले, भचा रेस्ट नये माः धया। 1-2 घण्टा न्हिनय् नं छकः निकः दिनौ का। चिकुला व बर्खाबलय् छुं पाः? खय्‌त ला यक्व हे पाइ मखु ला, तर अय्‌सां नं थःगु व्यापारी कथं छुं पाः आयो? व्यापारी कथं पाइ मखु, मेमे कथं चाहिँ भतिभति पाइ का। का धाइबलय् चाहिँ थुलिमछि मेहनत यानाच्वनादीगु जुल, थुलिमछि 24 घण्टा, 2 घण्टा, 3 घण्टा जक द्यनाः नं, मतलब, छिसं चाहिँ गुकथं चाहिँ थ्व उत्पादन यानादिल। अले थ्व हे गु तरकारी नयाः नेपालवासीपिं सम्पूर्ण म्वानाच्वनादीगु दु। उकिं ला छिगु लागि यक्व यक्व सुभाय् नि सा। हस्। छम्ह दाइलिसे थन खँल्हाबल्हा याये, वय्‌कःया नां छकः न्यने दकलय् न्हापां छि। तुलसीराम बाडे। तुलसीराम बाडे। छि अले छेँ चाहिँ? छेँ चाहिँ नि थन सिजक्वय्। थन खः। नगदेशय्। अले छि छम्ह व्यापारी खः वा चाहिँ न्याइम्हपट्टि खः? जि ला व्यापारी या का। व्यापारी धायेमाः। व्यापारी। जस्तै थ्व, हजुर। थ्व दुदु नं यंकेगु मखु ला। अले मरु जक चाहिँ न्यायेगु। धाइबलय् छिगुपट्टि मेथाय् नं पसः दु? अन कालिमाटी यंकेगु पसः छेँ का, फुक्क पसः छेँ ब्वयेगु, अन मियेगु। ए, कालिमाटी चाहिँ छिगु पसः जुल? पसः हे धायेमाल का। जस्तै थ्व सामान चाहिँ दक्व यंकाः चाहिँ छिसं चाहिँ कालिमाटी मियादिउ जुल? थ्व तरकारी यंकेगु, थन यंकेगु, अले ग्राहकत छम्ह निम्ह काः बिना ठिक भचा ब्यू थें याः, अले अन मियेगु। विशेष यानाः छगू कालिमाटीयात छगू बजारयापट्टि केन्द्रबिन्दु कथं कयातःगु जुल। यक्व मनूत अन हे वइ, चाहिँ छुं कथंयापट्टि सामान न्यायेगु निंतिं। धाइबलय् चाहिँ कालिमाटी नं चाहिँ तरकारी नगदेशं वनी जुल ला, खः ला? न्हापांनिसें नगदेशं वनाच्वंगु खः। आः जि बजार चाहिँ नि खोले जूबलय् न्हापांनिसें वनाच्वनागु व बजारय् मखु ला। झीके तरकारी दुरु नं थौं नं यंकल, मरु चाहिँ न्यात। अले अन नं यंकाः मियेगु यानादी। धाइबलय् छिगुपट्टि छकः टाइम सेड्युल छकः न्यने मास्ति वल, जस्तै कालिमाटी गुलि बजे तक च्वनादी छि? जि ला, आः 9, 9:30 बजे तक च्वनेगु। अले थन चाहिँ? थन वयेबलय् चाहिँ 3 बजे वयेगु, अले तरकारी भचा चाहिँ न्यायेगु, अले चाहिँ थः मरुपट्टि न्यायेगु जुल, अले अन चाहिँ नि थन वनेबलय् 4:30, 3:15 बजे जुइ। अन थ्यंबलय् 5 बजे जुइ, अले 5 बजेनिसें व्यापार यायेगु सुरु यायेगु। विशेष यानाः नगदेशय् धायेबलय् चाहिँ अप्वः वनीपट्टि चिज छु खः? अप्वः वनी ला, अप्वः ला थन आः झी चसु पलः वनी का अप्वः हे। मेमेगु स्वया, चसु पलः, अले लाबा लिबा धल, छेके मात्रां दु, पाचा, थें स्वये स्वये। का खँल्हाबल्हा यानादिल, छिगु मेहनतया निंतिं थुलिमछि गु, मतलब, सुथय् न्हापा नं थुकथं गु मेहनत यानादिल, उकिया निंतिं यक्व सुभाय् नं तया छितः। हजुर, छितः सुभाय्। आः बचाहाकलं खँल्हाबल्हा याये, थन वय्कः छम्ह दाइ थन जि नाप दी। ख्वपय् थुइकं वनेमानि हं, वय्कलं धयादिल। ख्वपय् भाय् ला जितः मवः। जि यलय् च्वंपट्टि खः, यल भाषां जि खँ ल्हाये, वय्कलं ख्वपा भाषां सायद जितः उत्तर बी जुइ। जि ख्वपा भाय् ला जि धाये मवल, नां चाहिँ न्यने नि छिगु दकलय् न्हापां। अस्त्रबर सिंह उपः, अस्त्रबर सिंह उपः। छि चाहिँ च्वनीगु चाहिँ ख्वपय् खः कि थन नगदेशय् खः? थन हे नगदेशय् खः। अले छि ख्वपय् थुइकं वनेमानि धयाः धयादिल, व छु खः ले सा, थन च्वंपट्टि अन वनाः म्ये वनीगु खः? म्ये वनु, झी थन तरकारी ख्वपय् म्ये वनु। थन छेँय् दःसा छेँय् ज्वना वनु, छेँय् मदुसा न्याना वनु, ख्वपय् छेँय् वनु। गुलि वर्ष दत चाहिँ थुगु क्षेत्रय् ज्या यानादियो? दत, अन ख्वपय् वंगु या 30-40 दत। 30-40 दत। दत। अले थन च्वंपट्टि गु सामान, थन च्वंपट्टि तरकारी चाहिँ यंकाः चाहिँ छि ख्वपय् मियादी? अँ, ख्वपय् पहिला ज्या थाय् थुरा ति मियाउ। अन मिउ, अन मिया मफुत धाः, 8000 तका च्वनु का। पहिला ज्या थाय् थुरा ति न्ह्यःने 8000 तका च्वनु। अन मफुत धाः, भारी कुबिया खन। सरा, सरा। झी 3गू तका, 3गू तका, अछिना स्यामचिङ। अले झी याचुगु नय्‌ज्या। फुक्क राउन्ड चाःहिल। भारी कुबिया। मेहनतया निंतिं दकलय् अप्वः ला वये धाये, मेहनतया निंतिं चाहिँ जिगुपाखें यक्व यक्व दुनुगलंनिसें सम्मान छ छिगु निंतिं। छेँय् च्वनु रे ममरे, छेँय् च्वनु कि न्याये फइ मखु। फुचित दां दान थकु, तबे फुचित दां। अले उ जुनि थें सिना जूसा अःपु का, सिना जूसा छुं नं मजू का। माया मस्यू च्वं। वाना बौ का। सुभाय् का नि सा, सुभाय्। हस् का। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसना थौं छिसं स्वये हयादिल। दकलय् अप्वः सुभाय् बी स्वस्थानी देय्‌यात। थुगु इलय् नं गुकथं वय्‌कलं थुगु गुलि नं घटनाक्रम खः, गुलि नं थुगु सिचुएसन खः, वइत क्याप्चर यानाः छिगु न्ह्यःने हयादिल। स्वस्थानी वैद्य दाइयात दुनुगलंनिसें सुभाय् बी। अथे हे सुभाय् बी नीरज किजायात। थुगु यात्रा, थुगु अनुभवया झ्वलय् गुकथंया छगू साथ वय्‌कलं बियादिल, गु आत्मीयता वय्‌कलं क्यनादिल, उकिया निंतिं किजा नीरजयात नं विशेष सुभाय् बी। लिसलिसें विशेष सुभाय् बी नगदेशया कर्मठ वय्‌कःपिं दाजुकिजा तताकेहेँपिन्त। अन्तिमय् थ्व हे धाये कि सिद्धि गनेद्यः, नां हे सिद्धि गनेद्यः। सायद सिद्धि गनेद्यः विराजमान जुयाच्वंगु जुया हे जुइमाः। थन च्वंपिं हरेक झी स्थानीय दाजुकिजा तताकेहेँपिन्के व सिद्धि दु कि न्ह्याक्व हे थाकुइमाः, न्ह्याक्व हे चिकु सनीमाः, न्ह्याक्व हे जुइमाः, न्ह्याक्व हे अवस्था वयेमाः, तर थःगु ज्यायात सिद्ध यानाक्यने धइपति गु संकल्प वय्‌कःपिन्सं ज्वनाः न्ह्याः वनाच्वनादीगु दु। व संकल्प न्ह्याबलें हे पूवनेमा, सिद्धि गनेद्यःया सिद्धतापूर्ण गु आशीर्वाद खः, व न्ह्याबलें हे लानाच्वनेमा। व छगू जिगु पाखें भिन्तुना वय्‌कःपिन्त ब्यूसे दकलय् अन्तिमय् जि अनुप शाक्यं नं उजं फ्वनाच्वना। मेगु वालय् छितः नापलायेत वय्‌कः जुइ। थौंयात बाय्, सुभाय्।